घरे मारे मैं राखड़ी बांधी, हमें तू ऊभी हो, मैं थने सूंदड़ी ओढ़ाऊं। भाई, तू मने सूंदड़ी ओढ़ाई? हाँ बेन, सूंदड़ी ओढ़ाऊं। राखड़ी बांधे बाद में भाई रो फर्ज हुवे कि वो आपरी बेन ने सूंदड़ी ओढ़ावे। ओ तो आपरो रीति रिवाज है। भाई, मने ठा है, तू जरूर मेरे हारू मोती वाली सूंदड़ी लायो है। ऊभो, ओढ़ा, ओढ़ा। भाई, ओ पूर मेरे माथे मती डालना। ओए माँ। क्यों, काई होयो? आ सूंदड़ी ओढ़ेड़ी हूँ क्यों? इणमें काई कमी है? भाई, ईमें तने काई कमी लागे कोनी? आ सूंदड़ी 150 रुपया री है। हूँ एड़ी सूंदड़ी कीकर ओढ़ लेऊं? बेन, तू आ चूंदड़ी मत देख, थारे भाई रो प्रेम देख, इणमें प्रेम है। भाई, प्रेम जे लांबो, या 150 रुपया री चूंदड़ी हूँ आज ओढ़ूं नको काल, आ तेरी राख। थने आ 150 रुपया री चूंदड़ी दिखे, थने थारो भाई दिखे ही कोनी। थने ध्यान है थारे भाई री कोई हालत है, आ 150 रुपया चूंदड़ी हूँ कीकर कर लेन आयो हूँ। भाई, तू आ 150 रुपया री चूंदड़ी लायो है, कोई तीर को मारियो जको मने हाल हुणावे। राखड़ी पूनम 12 महीनों एक बार आवे, जिना तो कोई ढंग रो पूर लाया कर। बेन, तू थारे भाई रो प्रेम रो अपमान मत कर। आ मैं बड़ी लाड प्यार हूँ लेन आयो थारे वास्ते सूंदड़ी, आ थने ओढ़नी पड़ी। भाई, आ तू राख, हेंग दिनों पूर आगो पासो मती करनो। हूँ ही घणे लाड कोड हूँ पीर आई, 12 महीनों एक बार तो आऊँ हूँ पीर। मैं ही जाणियो मेरे भाई के ठा केड़ी पोशाक लाई, काई मने गिफ्ट देई, एन तू आ पूर लेन आयो 150 रुपया रो। बेन, मैं हूँ कणी होड़ा ओढ़तो वे कोनी, थारे भाई री इतनी गुंजाइश ही, आ हूँ सूंदड़ी लेन आयो रो। हमें तू नी 150 री नी, 1.5 लाख री हमज ने ओढ़ ले। भाई, ई चूंदड़ी 1.5 लाख री करन मैं हूँ तो ओढ़ीजे कोनी। हूँ आ ओढ़न हारे जाऊँ, मेरे भूंडो को लागे न, हारिया के कई, तेरे भाई के ओ तूठ्यो। भाई, 1.5 लाख रा मुंडे मोटा होवे, मेरे ही हारिये में थोड़ी घणी इज्जत है। बेन, तू थारे भाई री मजबूरी हमज, नुवे दिन री जिद मत कर, आ सूंदड़ी तो ओढ़ ले। भाई, आ सूंदड़ी तो हूँ ओढ़ूं कोनी, तू तेरे काठी राख। के होचन पीर आईन, के होचन। अरे बेन, तू मत जा। अरे मारी बात तो हुण। बेन। आ नाराज होन गी मारी बेन। काल बस खोटी हुई, भाड़ो भंग्यो, गाड़ियों में होड़ा ठोकिया, कई काम नी आयो के। दे खबरा, पीर हूँ इतनी बेगी पासी आई री, के होयो? इतनी होपी की करे? तेरे भाई तेरे लारे कुत्ता चेप्या है के? राखड़ी पूनम की पीर हूँ तगड़न काढ़ दी, होयो के, डेरो के, चुपचाप कीकर बैठी है? बोल के होयो? थे एन मेरो दिमाग खराब मती करो, मेरो खोपड़ो पहले ही खराब हुयोड़ो है। मन थाऊं कोई बात नी करनी है, थाऊं के मने क्यों बात करनी आप ही कोनी। थे मन मेरे हाल माथे छोड़ दो, एन हमके मन बतलाओ नी। अच्छा। लागे पीर हूँ तने मोरियो गान मेली है, तेरे चूंदड़ी की जरूरत को पड़ी है, जिना फूंपाड़ा करे। चूंदड़ी रो थे नाम ही मती लोनो, दुख हेंग चूंदड़ी को तो होयो। आखिर बता तो खरी, बात के है तेरे? तू कदी पीर जाए कोन, हमके 12 महीने डेढ़ बार पीर गई है, अन पीर जाते ही आठ बोरी को अन पहला तू आई री, चूंदड़ी को नाम लेणो कोनी। यो के पीर में कोई तेरे लड़ाई होगी? कबे ते रस्ते में क्यों लड़ाई होगी? थे अन चुपचाप बैठा रो, मैं कही मन बतलाणी कोनी। लड़ाई होगी, हूँ थाऊं लड़ाई कर लूंला हमार। मैं तू रोज ही लड़ाइयों करे, एन तियां लड़ाई मेरे कई फर्क पड़नो कोनी, हूँ तियां लड़ाई ना भरो, रत्ती भारी डरू कोन। मने ठा है, हूँ हेंगोरी अणहावती हूँ, जिन मियाल कहे हूँ किंगे ही फर्क को पड़े। अणहावती है? तने कह्यो कण तू अणहावती है? मेरे तू घणी चाहती है, मैं कदी तने आ बात कही? तू मैं हूँ हदा ही लड़ाइयों करे, हूँ तो तने हाँ को ना ही को कोनी, कालो गोरो ही कहीं को कोनी। बात के हुई है तू मन बता, राजी राजी बता दे, हूँ तेरे हाथे हूँ, तेरे कहीं को है। पीर गी न मने घणा बर होया, जिन बैठी बैठी मन याद आई मेरे भाई री न पीर गी। रक्षाबंधन माथे आवड़ी जिन मैं जाणे हमके हूँ रक्षाबंधन की पीर जूं परी, मेरे भाई रे राखी बांध आऊं। थाने होनारे कोडे लेन गी, थाऊं लड़ाई कर परी न चांदी की राखड़ी कड़ान लेन आई मेरे भाई रे बांधण हारू। मैं तो तने पहला ही कह्यो, चांदी की राखड़ी की के जरूरत है? भाई बहन तो प्रेम को त्योहार है। इतो एक बार हाथ में मोली वालो तोतण बांधे, बो ही घणो ही। थे चुपचाप बैठा रो, आ प्रेम वाली गांठड़ी थार कड़े ही राखो। हूँ बोलूं पड़ी हूँ, बीच में बोलणो थाने कह्यो कणो? बोल तो बोल। बा ले राखड़ी न हूँ पीर गी, एन मेरो भाई मेरे हमें आयो दौड़न, पूरे गांव में हाको फोड़ दियो के मेरी बहन आई, मेरी बहन आई, घणो ही राजी होयो। पसे राखड़ी बंधन को टेम आयो, थने हूँ के कूँ राखी लेन हूँ तू रवानी हुई न, मेरे भाई ने ठा पड़ गयो, कणी कह दियो के मने ठा कोनी। जको बो हूँ बस उतरी न मेरे हमें आयो गांव में, एन पूरे गांव में हाको फोड़ काढ़्यो के मेरी बहन आई, मेरी बहन आई। इत्तो राजी होयो, हद हुई पार। रक्षाबंधन को त्योहार हो, एन रक्षाबंधन के दिन भाई के घरे बहन राखी लेन जाई, जिन भाई तो भाई खुशी होई। चुप करो थे, मेरी के बात पूरी होगी जको आप बीच में घाल दी। अरे तो फटाफट बात पूरी करे कनी, मिनख तने अडीके आखी रंग दियो कि बीचे मैटर के है, ठा तो पड़े। अडीके मिनख, पसे राखड़ी बंधन को टेम आयो। हाँ। जिने मेरो भाई एड़ो राजी होयो के हमके तू कितो बरंग मेरे राखी बांधी। हूँ ही राजी हुई, मैं देख्यो घणो बरंग हूँ मेरे भाई रे राखड़ी बांधूं। पसे मैं राखड़ी बांधी भाई रे। भाई घणो ही राजी हो, मन के ऊंची उठ हूँ तन चूंदड़ी ओढ़ाऊं। हूँ तो एड़ी राजी हुई थे पूछो ही मती ना। मैं देख्यो हमके हूँ घणो बरंग आई हूँ। मेरो भाई मेरे कोई हरियो पल्लो की चूंदड़ी लायो होई, कोई हीरा मोती जड़ियोड़ी दार कहूँ। अच्छा, हमें मन ठा पड़्यो। तेरे हगली कळे आ इत हुई है चूंदड़ी माथे। तेरो भाई द्वारका जी हरिया पल्लो की तेरे चूंदड़ी लायो, बा तने पास आई कोन, क्योंकि तेरे तो मड ओढ़नी, तेरे हूँ एन थोने हमें मड कर दूला। मेरे के बात पूरी होगी, जको थे घड़ी घड़ी बीच में बात गा दो, चुपचाप थम बठ को रहीजे नी है के। पसे के मेरो भाई चूंदड़ी मन ओढ़ान ढूको, मेणी में बाहर काढ़ी, मैं देखी 1.5 वाली चूंदड़ी। ओए माँ। अगली लुगाई ओढ़ती बेड़ी, खत्तो वेड़ी, ओढ़ ले आंखें मते जण कोई पट्टी बंधूड़ी। एड़ी चूंदड़ी ओढ़ ले, क्यों एड़ी चूंदड़ी ओढ़ एड़ी? अरे तो के फर्क पड़्यो? तेरो भाई लेन आयो, तने तेरो भाई तेरे हमें आयो, घणे ही लाड प्रेम हूँ लेन गयो घरे, कोड करन लेन गयो, पूरे गांव के मों हाको फोड़ दियो, मेरी बहन आई, मेरी बहन आई। आखिर में तन चूंदड़ी बण राजी राजी करी। जको करी तो के होयो? करी तो बा 1.5 वाली न, बा हूँ कीकर ओढ़ लेऊं? जिने मैं तो खोन पासी फेंक दी, मैं के एड़ी हूँ तो को ओढ़ूं नी, हूँ कितनी महंगी राखड़ी लेन गई, चांदी की, बा मेरे के बा पड़ी, मेरे हाथे कोनी, एड़ो हैंग घणी बहनों के हाथे होवे, बे बापड़ी महंगी महंगी राखड़ियों लेन जे, एन भाई पूरड़ो करन फिटो करे, बे बंग के बा पड़े। तू मने एक बात बता, तू तेरे भाई के प्रेम हूँ राखड़ी बांधण ने गी, का बे तेरे भाई ने राखड़ी बेचण ने गी, व्यापार करने गी? व्यापार करने जुआल तो बाजार में लेन जुआल घणी हारी राखड़ियों। हूँ तो मेरे भाई रे राखड़ी लेन गी, एक भाई बड़े प्रेम हूँ लेन गी। जिने तैं तेरे भाई के प्रेम हूँ राखड़ी बांध दी, एन बण बंधाई ली। तो बांधी। बण बंधाई को? बंधाई। तो के तेरे भाई तन पाछी प्रेम हूँ चूंदड़ी कर दी, का बण रिया बलते करी? प्रेम हूँ तो घणी करी, पण करी तो 1.5 वाली। एन हूँ 2.5 तोला की राखड़ी लेन गी, 3000 रुपया होया बींगा। कित 1.5 न कित 3000। ओए माँ। ले, भले ही तैं हागी बात कर दी। तू मने एक बात बता, तेरे भाई की इनकम कितनी? कितना रुपया कमावे वो महीने का? इनकम तो कहीं है ही कोनी मेरे भाई रे, अनपढ़ है, पढ़्यो लिख्यो है कोनी। एन गांव में थाने ठा ई है, मजूरी हुवे कोनी, महीने री कोई 3-4 हजार रुपया हुवे, बीहूं घर खर्चो चले। एन कोई मेड़ो बरे, जिने बराले रे हाथ फोर होरी हुवे, एन काल पड़ जे, तो मुलगई फोड़ा पड़े। जिना आपां में अन बी में कितो फर्क है? अपने कितनी इनकम है? अपने तो घणी है। मेरे ही आंगनबाड़ी में नौकरी लागोड़ी, थे कम ठहरा कारीगर, अपने 40-45 हजार महीने हुजिए। हाँ, तो तू मने एक बात बता, 15-20 हजार तू कमावे, अन 20-25 हजार हूँ कमाऊँ, जिना 40-45 हजार रुपया हुजिए, जिना अपने 3 हजार रुपया आपां अगर एक महीने काट दो तो अपन कहीं भार है? अपन तो कहीं भार कोनी, जिना तू राखड़ी लाई इन तो। तो जिना 3 हजार रुपयों का आपां गया खट देनी, होनी जी ने ऑर्डर देन आया, 3 हजार की राखड़ी लेन आया, पण तेरे भाई के तो 3 हजार को जुगाड़ है महीने को, वो 3 हजार रुपयों की बी जगह 5 हजार की तने पोशाक लान दे, क्यों परिवार ने आटो लान दे, वो तने पोशाक करे, बिंग पोंती रोज बिंग घर को खर्चो चले न। पण बा तने जकी 150 रुपयों की तेरे भाई चूंदड़ी करी है, बा बिंगे मन दिए पड़ी 1.5 लाख बराबर है। वो दो बर खपे न, तो ही बिंगे इतनी इनकम को है, बण लाई बड़े प्रेम हूँ जणे राखड़ी पूनम की मेरे बहन आई है घरे, जिना बण बड़े प्यार हूँ बा 150 रुपयों की चूंदड़ी तने करी, जण के राखड़ी पूनम की मेरी बहन उघाड़ी नी जाए। मेरी बहन ने यूं नी लागे कि मेरे भाई मने चूंदड़ी को ओढ़ाई। प्रेम हूँ एक चूंदड़ी ओढ़ा दे न, बा ई घणी। भाई रो अगर बहन के माथे हाथ आवे रो न प्रेम हूँ, बा ई बहन के लिए तो की भगवान बराबर है, कि करोड़ों रुपयों को मायरो है। तने देख, तू तेरे भाई के राखड़ी पूनम की लड़न आई री। ते में इतनी अकल कोन। आज तू रुपया में राखड़ी बेचण ने गई। रक्षाबंधन तो भाई बहन के प्रेम को त्योहार है। तू के घणे बहनों के हाथे इयो होवे। अरे कोई बहनों के हाथे भाई इयो करणो नहीं चावे, भाई की मजबूरी होवे। बा बहन आंख्यां माथे काली पट्टी बांध ले, भाई की मजबूरी बहन ने दीहे कोनी। बहन देखे मने तो भाई पोशाक करी कोनी। आजकल की इंस्टाग्राम माथे ट्रेंड चले पोशाक वालो, जिने बहन ने तो की भारी पोशाक चाहिए। हमें कोई भाई कठे घणो होई, कोई कठे थोड़ो होई, एन जेड़ी हरदा होवे भाई के, बी हूँ तो कूँ बो बहन ने डबल देने की कोशिश करे। एड़ो भाई कदी कोई निकमो नी है जको आपरी बहन ने नी देणो चावे। ते बहुत बड़ी भयंकर गलती हुई है, ते तेरे भाई को अपमान कियो है। तन देखती रही भगवान ही माफ को करे। थोंली बातों मने इयो लागे, मैं घणी मोटी गलती कर काढी, मेरे भाई रो अपमान कर दियो मैं। बिने कितो दुख होयो होई, हूँ सूंदड़ी ओढ़न आई कोन जिना। मन मेरे भाई री मजबूरी दीवी ही कोन। हमके ते अकल वाली बात करी। कम हूँ कम तने ठा तो पड़्यो के मैं मेरे भाई को जाणे अणजाणे में अपमान कियो है। तने तेरी गलती को पछताप होए। आपां दो ही हालो, तू मेरी मान, तेरे भाई कठे हालो, तेरे पीर हालो, दो ही हाथ जोड़न तेरे भाई कठे तेरी गलती की माफी मांगा। और सही रही अपने लिए। और लोगों ने संदेश दो, कोई भी भाई बहन गुस्से में आन अपने की कोई अपमान नहीं करे। हाल बे रवानी हो।